सखी भतरा में हमरा बाबे कुछ खास, का कोही सखी भतरा में हमरा बाबे कुछ खास। जब धारावे सखी बास हमर फूले लागे सास, जब धारावे सखी बास हमर फूले लागे सास, फूले लागे सास। जब धारावे सखी बास हमर फूले लागे सास, फूले लागे सास। ये जिया पसखी हालत करेला जियान रे, एके लागल भतरा हमर क देला बिहान रे, एके लागल भतरा हमर क देला बिहान रे। दर्द से रोई रोहन एकर आवे नाही रास, दर्द से रोई रोहन एकर आवे नाही रास। जब धारावे सखी बास हमर फूले लागे सास, जब धारावे सखी बास हमर फूले लागे सास। स्टार स्टूडियो मोतिहारी। फूले लागे सास, फूले लागे सास। डीजे विकास लीगा सीतामढ़ी। जब धारावे सखी बास हमर फूले लागे सास। संतोष धर्मेंद्र और दीपक रे चौधरी, मारी मारी देहिया मोर बनले बाटे गुदरी, मारी मारी देहिया मोर बनले बाटे गुदरी। सखी अखिया ना खुले रोज भोर हरिया बनाई देला लाश, सखी अखिया ना खुले रोज भोर हरिया बनाई देला लाश। जब धारावे सखी बास हमर फूले लागे सास, जब धारावे सखी बास हमर फूले लागे सास, फूले लागे सास। का कोही सखी भतरा में हमरा बाबे कुछ खास, का कोही सखी भतरा में हमरा बाबे कुछ खास। जब धारा